लोग कहते तो हैं फिट इंडिया, पर अनूठी पहल किसकी थी? प्रधानमंत्री मोदी जी की। खेलो इंडिया कैंपेन है, वहीं पर आपके लिए fit India quiz fit India movement के साथ शुरू किया। Jammu and Kashmir, these two champions. Well done. अस डोगरे आं, आखने आं शानै कन्नै, अस जित्ती आने जंगां घमसानै कन्नै, ओ अस डोगरे आं। नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा मता मता स्वागत ऐ ते में तुं'दे कन्नै शमी तवीर। दोस्तो, मेरे हर प्रोग्राम च में तुं'दे कन्नै गलाना, जेकर कोई बी नई तस्वीर जां कोई बी नई गल्लबात होग जेह्ड़ी गुलिस्तान डोगरी उप्पर चैनल उप्पर सभनें थमां पैह्लें अस तुं'दे कन्नै शेयर करगे, ते ओह् क्षण आई ऐ। अज्ज अस इक ऐसी तस्वीर तुं'दे सामनै पेश करा करने आं जि'नें साढ़े जम्मू कश्मीर दा नांऽ नक्शे उप्पर पैह्ले नंबर ते जम्मू कश्मीर है गै ऐ, पर अज्ज पूरे हिंदुस्तान च उ'नें अपना नांऽ कीता। गलांदे न जेकर कोई बी कुश्ती होए ते ओह्दे बिच दो पलवान होंदे न, इक जित्तदा ऐ, इक हारदा ऐ। पर जेह्ड़ा हारने आह्ला होंदा, ओह् खेढदा ते तां हारदा, बिना खेढे दे ओह् बी निं हारदा। इस लेई दोस्तो, अज्ज इक ऐसा समें, 15 अगस्त दे स्वतंत्रता दिवस उप्पर इक ऐसा असेंगी गरूर जेह्दे उप्पर होआ दा ऐ, ओह् क्षण दित्ता साढ़े डुग्गर दे नौजवानें, निट दे स्टूडेंट, जेह्ड़े अव्वल नंबर उप्पर आइयै, मुंबई जाइयै उ'नें साढ़ा जम्मू कश्मीर दा मान रक्खेआ, आन बान शान साढ़े डुग्गर दी रक्खी। ते अस अज्ज गल्ल करदे आं उ'नें बच्चें कन्नै, उं'दे बच्चे दे लैक्चरार कन्नै, जि'नें उ'नेंगी अच्छी अच्छियां प्रेरणा दित्तियां। सभनें तो पैह्लें तुं'दा सारें दा प्लस तुं'दा साढ़े इस गुलिस्तान डोगरी चैनल च मता मता स्वागत ऐ। सभनें तो पैह्लें गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों तुसेंगी मतियां मतियां मुबारखां। तुसें साढ़ा मान ते इज्जत रक्खी, जेह्ड़ी कि साढ़े डुग्गर दी तुसें शान रक्खी। सभनें तो पैह्लें थुआढ़ा केह् नांऽ जी? मेरा नांऽ राजकुमार मल्होत्रा ऐ ते में लैक्चरार आं निट स्कूल दा। Very good, very good. तेरा केह् नांऽ भाई? मेरा नांऽ वासुदेव सिंह जम्वाल ऐ ते में जम्मू दा गै रौह्ने आह्ला ते निट च पढ़ना हा। क्या बात। ते हून 12वीं में पास कीती ऐ निट तो। क्या बात। ते थुआढ़ा केह् नांऽ जी? मेरा नांऽ ऋतिक काटल ऐ, में 12वीं कक्षा बिच पढ़दा। ते कुत्थों बिलोंग करदे तुस? में भद्रवाह दा बिलोंग करदा। क्या बात ऐ, भद्रवाह दी गल्ल करचै ते बड़े बड़े आईएएस अफसर तक भद्रवाह ने दित्ते। और फ्ही तुस जेकर गल्ल करचै अस डुग्गर दी, भाई डुग्गर दी गल्ल ते बड़ी गै गल्ल ऐ। सब तों पैह्लें अस गल्ल करचै लैक्चरार जी तुं'दे कन्नै, केह् नांऽ दस्सेआ तुसें अपना? राज मल्होत्रा। राज जी, राज जी, तुं'दा नांऽ गै राज ऐ ते फिर ते उ'नें राज ते करवाना बच्चें दा बी ते अपना बी। राज जी, एह् कि'यां पता लग्गा तुसें कि एह् कंपीटिशन होआ दा कुद्धरे ते उस कंपीटिशन च साढ़े बच्चें हिस्सा लैना ते ओह् कि'यां गल्लबात बनी, थोह्ड़ी ओह् साढ़े दर्शकें कन्नै शेयर करो। पैह्लें तां thank U आखने आं असें अपने डायरैक्टर स्कूल ऑफ एजुकेशन और नोडल एजुकेशन ऑफिसर दी, जि'नें सानूं एह् मौका दित्ता, इंफॉर्मेशन दित्ती। ओह्दे बाद इंफॉर्मेशन देने दे बाद हर स्कूल दी मेल गेई ऐ। सब स्कूल ने, जे एंड के दे 460 स्कूल तों ज़्यादा पार्टिसिपेट कीता। ओह्दे पार्टिसिपेट करने दे बाद पैह्लें ते 32 स्कूल सिलैक्टेड होए 460 दे बिच्चों, 32 बिच्चों स्कूल दे बाद, ओह्दे बाद सिलैक्ट होए 18, 18 दे बाद 12, 12 दे बाद 8, 8 दे बाद 4, चार स्कूल जेह्ड़े जिं'दे कन्नै साढ़ा मैच होआ, बच्चे क्विज कंपीटिशन होआ, ओह् ही army school public school Akhnoor, army public school Kathua, government high secondary school Sunderbani और निट स्कूल, जि'नें बीट कीता बच्चें तिन्नें स्कूलें दी। और स्टेट लैवल क्वालीफाई करियै ओह्दे बाद मुंबई सिलैक्शन होई जंदी। जे एंड के च बहुत बड्डी गल्ल ऐ कि दोनें बच्चें जे एंड के नाम रोशन कीता और जो जो में इ'नें पढ़ने दे आखेआ, जो बी पूरे कन्नै कीता। और thank U आखने अपने डायरैक्टर स्कूल ऑफ एजुकेशन the, director sir, principal ma'am और आल स्टाफ दी, जि'नें मिगी एह् मौका दित्ता बच्चें गी गाइड करने ताईं। और thank U sir. और एह् गाइडेंस कि'यां शुरुआत होई? तुसें कि'यां ख्याल आया कि एह्कड़े गै बच्चे चुने न? सर, पैह्लें असें स्कूल दे 12 बच्चे लैते। 12 बच्चे बिच्चों पैह्लें सिलैक्शन होई उं'दी अट्ठ बच्चें दी। फिर प्रीलिम दे बाद सैकंड प्रीलिम च होए चार बच्चे साढ़े स्कूल दे, चार चों लास्ट ले दो बच्चे, ऋतिक काटल एंड वासुदेव सिंह जम्वाल। एह् दो बच्चे जेह्ड़े सिलेक्शन होई 11 बिच्चों, स्कूलें बिच्चों 11 साढ़े स्कूल दे बच्चे बिच्चों दो सिलेक्शन होए। सारे स्कूलें चों 12-12 बच्चे लैते। ओह्दे बाद दो-दो जेह्ड़े लास्ट अच्छे बच्चे हे, उ'नें क्वालीफाई करियै स्टेट ने इ'नें बच्चें गी चुनेआ। एह् किन्ने बच्चे टोटल जेह्ड़े इत्थूं क्वालीफाई करियै मुंबई गे? मुंबई दो बच्चे सर साढ़े जे एंड के, सिर्फ इक वासुदेव सिंह जम्वाल और ऋतिक काटल, इ'नें दोनें क्वालीफाई कीता और मुंबई गे। क्या बात ऐ। सब तों पैह्ले भाई, मुंबई जाने दी बी बड़ी बड्डी खुशी होंदी ऐ। ओह् खास तौर पर जेह्ड़े आर्टिस्ट, कलाकार होंदे, उं'दी इक आखरी जेह्ड़ी ख्वाहिश होंदी ऐ मनै दी, ओह् होंदी ऐ मुंबई नगरी च जाने दी। हालीवुड, बालीवुड ते जालीवुड, एह् तिन्नों मिलदे जुलदे। पर तुसें अपनी बक्खरी इक पहचान बनांदे होए उत्थै पुज्जे और अपना नांऽ ते तुसें कीता, अपने टीचर दा नांऽ ते कीता, अपने स्कूल दा नांऽ बी कीता, अपने शैह्रा दा नांऽ बी कीता, पर अपने जम्मू कश्मीर दा नांऽ बी कीता। तुसेंगी सभनें थमां बड्डी बधाइयां। जिस दिन तुसेंगी पैह्ली बारी इ'यां पता लग्गेआ कि असेंगी इस चीज ताईं, क्विज ताईं चुनेआ गेआ, उसलै तुं'दे मनै दा केह्, अंदर दी खौधल ही, केह् ही विचार? सर, सानू इक पासै ते बड़ी खुशी बी ही ते इक पासै थोह्ड़ा जेहा डर बी हा कि आपां हून चनोई ते गेदे आं ते हून सानू एह् बी ऐ कि साढ़े उप्पर आई गेदी ऐ जिम्मेवारी कि आपां नू साढ़ी स्टेट दा नांऽ ते साढ़े जेह्ड़ी जम्मू प्रांत ऐ ओह्दा नांऽ असें रोशन करना ऐ, उत्थै जाइयै डुग्गर दा नांऽ रोशन करना ऐ। क्या बात ऐ, बहुत बढ़िया। ते लेकिन ओह्दे कोला बधियै सानू खुशी बी ते उस डर गी सानू साढ़े जेह्ड़े स्कूल दे टीचर न, जि'यां साढ़े राजकुमार सर न, साढ़े प्रिंसिपल मैडम न ते साढ़े डायरैक्टर सर ते साढ़े पेरेंट्स, उ'नें सानू कदें ना एह् डर ज़्यादा मसूस निं होन दित्ता। उ'नें सानू हमेशा ना प्रोत्साहित कीता ऐ ते उ'नें आखेआ, "जाओ, कक्ख निं होंदा, तुस करी आओ अपना बैस्ट, अग्गें दिक्खगे केह् होंदा ऐ।" क्या बात। उं'दी नेही सोच कन्नै ते नेह् प्रोत्साहन कन्नै गै अस इन्नी दूर धोड़ी पुज्जी पाए न। बड़ा अच्छा लगदा ऐ जिसलै साढ़ी एह् नमीं जनरेशन जिसलै ना डोगरी च गल्ल करदी ऐ ना, ते मनै च बड़ा इ'यां इक उतावलापन होंदा। और साढ़ा एह् गुलिस्तान डोगरी चैनल ने स्पैशल डोगरी आस्तै गै एह् चैनल आगाज़ कीता ऐ। बड़ा शैल लगदा जिसलै तुस बच्चे, नमें नौजवान, की जे कुसै बेल्लै केह् होंदा कि साढ़े जेह्ड़े बच्चे ना, उ'नेंगी आखो ना 49, 48, हिंदी च उ'नेंगी ओह् बी निं पता लगदा। बस चलो, अज्ज गल्ल कुछ होर सब्जैक्ट दी होआ दी ऐ, अस ओह्दे पर बी गल्ल करचै। बिच बिच गल्ल तुं'दी आवा दी ऐ कि तुसें जिसलै इ'नेंगी चुनी लेआ, फिर तुं'दी जिम्मेवारी बी बधी गेई होनी। हां, मेरी ते जिम्मेवारी ऐ ही, और कन्नै जेह्ड़ा साढ़ा स्टाफ ऐ, उं'दा बी ऐ ही। ते में इं'दी थैंकफुल एह् बच्चें आखना कि इ'नें जो में पढ़ाया, और एक्स्ट्रा नॉलेज बी आपूं कीती कि एह् जिन्ना में आखदा हा, ओह्दे कोलू ज़्यादा पढ़दे हे। केईं बारी में रातीं फोन करना 11 बजे, जिसलै कंपीटिशन आने आह्ला हा प्रीलिम, फिर ओह्दा प्रीलिम 2 बी आया, जिसलै रातीं आखना कि "क्या कर रहे हो?" ते इ'नें आखना, "सर, हम पढ़ रहे हैं।" केईं बार में दिक्खना कि केह् करदे, "वीडियो कॉल करो, दिखाओ मुझे।" एह् अग्गें इं'दा एह् हा कि मोटो कि असें स्टेट लैवल क्वालीफाई करना करना। और स्टेट क्वालीफाई करियै बी नैशनल लैवल तक बी पुज्जे, उत्थै बी quarter final, open round qualify बी कीता, डीपीएस स्कूल दी हराया, बड्डे बड्डे जेह्ड़े अच्छे स्कूल न उ'नें बी, बाह्र दे स्कूलें गी इ'नें हराया। मेन इं'दा कि मोटो एह् ही कि असें फाइनल तक जाना, बस एह् इं'दा एह् मोटो हा दोनें दा। बड़ी शैल। एह् मोटो हा। और एह् कि सारी सफलता जेह्ड़ी ऐ साढ़े मां बाप दी ऐ। दिक्खो राज जी, गल्ल इ'यां होंदी ऐ, कोई बी कम्म होए, टीम वर्क, टीम वर्क बड़ा जरूरी होंदा। जि'यां तुसें, बड़ी शाबाश ऐ तुं'दी कि तुसें इ'नें बच्चें दे कन्नै कन्नै अपना नांऽ ते तुं'दा है गै ऐ, तुसें उ'नें टीचरें दे बी नांऽ, उ'नें जेह्ड़े एडमिनिस्ट्रेट जि'नें तुसेंगी आगाज़ कीता एह्दे आस्तै, चुने बच्चे, सारे इक टीम वर्क और थुआढ़े पूरे स्कूल दी बी विश इं'दे कन्नै होग ते इस्सै करियै तुसें बड़ा शैल एह् खिताब जित्तेआ। हून अगली गल्ल करचै, केह् नांऽ दस्सेआ तुसें? मेरा नांऽ ऋतिक काटल। ऋतिक काटल होर। इ'नें दिक्खो, इं'दी आवाज़ गी मिगी बड़ी शैल लग्गी ऐ ते इं'दी गल्ल करने आं। इ'नें जिसलै पैह्ली बारी चुनेआ गेआ भई एह् तुसें एह्दे च कंपीटिशन च हिस्सा लैना, इं'दी मनै दी केह् अंदरों गल्ल ही, ओह् अस तुं'दे दर्शकें कन्नै शेयर करने। सभनें तो पैह्लें तुसें कुसलै पता लग्गा ते कि'यां पता लग्गा ते कोह्दे थ्रू पता लग्गा? मैं सबसे पहले, सर, मुझे हिंदी आती है। कोई बात नहीं, अगर आपको डोगरी नहीं आती है तो आप डोगरी अंडरस्टैंड तो करते हो ना, तो आप हिंदी में भी जवाब दे सकते हो, नो प्रॉब्लम। मुझे सबसे पहले हमारे राजकुमार सर ने ये इन्फॉर्मेशन दी थी कि फिट इंडिया क्विज़ एक क्विज़ है जो दुनिया भर के बच्चों ने इसमें पार्टिसिपेट करना है। फिर मुझे भी इस क्विज़ में पार्टिसिपेट करने के लिए, वो क्या हुआ, पार्टिसिपेट करने के लिए मन चाहा और मैंने इस क्विज़ में पार्टिसिपेट किया। और फिर पास भी होई गे उत्थों? हाँ जी, हाँ जी, हम स्टेट चैंपियंस बने, फिर हम नेशनल लेवल में भी क्वालिफाई होके आए। क्या बात ऐ, बड़ा मतलब कि इक मनै गी गरूर जेहा होंदा जिसलै साढ़े बच्चे बाह्र जाइयै किश करी जान। जिसलै इत्थै पैह्ला दिन हा, पैह्ली जिस दिन तुस क्वालीफाई करना हा, यानी कि जि'यां आखा दे, किन्ने बच्चे हे पैह्ली बारी? 460 प्लस। 460 स्कूल। 460 स्कूल। वाह, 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 बड़ी बड्डी गल्ल ऐ भाई। 460 स्कूलें बिच जिसलै तुस, कंपीटिशन कुत्थै होआ पैह्ले दिन? कंपीटिशन सर अपने J&K च गै होआ, साढ़े जम्मू कश्मीर च गै। केह्ड़ी जगह? जेह्ड़े जेह्ड़े, जि'यां जम्मू च साढ़ा तलाब तलो सैंटर बने दा हा इक जगह, अलग अलग स्कूल आए दे हे, सारें अपनी अपनी जगह होआ। ते इ'नें बच्चें कीता क्वालीफाई। फिर अलग अलग स्कूल्स जेह्ड़े न, सारें क्वालीफाई कीता। फिर लास्ट चार स्कूल जेह्ड़े रेह्, उ'नें बीट कीता, उं'दे बिच्चों इ'नें बीट कीता चार स्कूलें बिच्चों। ते thank U अस एह् बी बोलने आं कि अपने पेरेंट दी, जिं'दा आशीर्वाद साढ़े कन्नै अज्ज इत्थै इन्ने बड्डे मुकाम बिच आं। एह् दिक्खो, जेकर गलांदे न कि बजुर्गें दा जेकर हत्थ निं होए सिरै उप्पर, ते ओह् कामयाब ते कदें निं होई सकदा। बजुर्गें दा हत्थ बी होना जरूर ऐ। साढ़े जेह्ड़े उस्ताद न, टीचर, उं'दा हत्थ होना बी बड़ा जरूरी ऐ। और फ्ही अपने यारें दोस्तें दा बी वैल विशेस होना बड़ा जरूरी ऐ, जेह्ड़े तुं'दे कन्नै पिच्छें रेहियै तुसेंगी सपोर्ट करा दे हे, "जै हो, जै हो भाई, तुसें गै जित्तना चाहिदा", फिर उत्थें तक तुस पुज्जे। पर जिसलै तुस उत्थें गे, उत्थें किन्ने राउंड होए बम्बई? उत्थै सर जी, पैह्ला होएआ ओपन राउंड, फिर होए उत्थै क्वार्टर फाइनल, फिर होए सैमीफाइनल, फिर होएआ फाइनल। ते एह् सारे जिस दिन तुस फाइनल बिच, तुसें किल्ले पता लग्गी गेआ? इक्को दिन च फाइनल होई गेआ जां अगली अगली गै होंदी गेई? अगला दिन, इक दिन क्वार्टर फाइनल होएआ, फिर ओह्दे बाद सैमीफाइनल होएआ, फिर अगले दिन फाइनल होएआ, जां इक्को दिन हे सब किश? नेईं सर, एह् अलग-अलग दिन होए न। जि'यां क्वार्टर फाइनल बी हे, क्वार्टर फाइनल बी 3 दिन होए न। अच्छा। ते ओह्दे बाद सैमीफाइनल बी, सैमीफाइनल इक दिन गै होएआ ते फाइनल बी इक गै, लेकिन बिच उ'नें गैप दित्ते दा हा। क्या बात ऐ, क्या बात ऐ। अस तुं'दे कन्नै गल्ल करचै, जिस दिन तुस क्वालीफाई, क्वार्टर फाइनल पास उत्थै जाइयै कीता बम्बई? हाँ जी सर। ते उसलै तुं'दे मनै च केह् केह् लग्गा दा हा जिसलै तुसें कंपीटिशन च हिस्सा लैना? जब हमने क्वार्टर फाइनल्स में क्वालीफाई किया तो हमारा मन यही चाह रहा था कि हम अब फाइनल भी जीत के आएँ। क्या बात। फाइनल जित्ती आए ते फ्ही उत्थै क्वार्टर फाइनल तुसें पास कीता, ते उसलै थुआढ़े मनै च कि'यां, सभनें तो पैह्लें तुसें अपने घर कुसी सनाया? सबसे पहले मैंने अपनी मम्मी को फ़ोन किया और सुनाया कि हम क्वार्टर फाइनल जीत गए। क्या बात है, क्या बात है। ओह् जिसलै थुआढ़ा इक, तुस बी कन्नै हे? हां जी, मैं मुंबई कन्नै। क्या बात है। अच्छा, एह् सारा किश होने दे बावजूद जिस दिन फाइनल हा ते रातीं नींदर पेई? नेईं सर, रातीं नींदर ते मुश्कल गै पौना, ते पेई बी नेईं। गल्ल ते स्हेई ऐ, बड़ी मुश्कल ऐ, असें औखे सौखे होइयै सुत्ते आं थोह्ड़ी देर, लेकिन ओह् बी ज्यादा नींदर निं पेई, क्योंकि इक पास्सै टैंशन बी ही कि आपां ने फाइनल जित्तना ऐ। फाइनल जित्तना ऐ। क्या बात है, बहुत बधिया गल्ल ऐ। थुआढ़ा मनै दा कोई केह् मसूस होआ दा, केह् केह् सोच विचार आ दे हे? सर, क्या फाइनल सर हम जीतने ही सर, पहली बात। नेईं, जिसलै फाइनल वास्तै तुसें सवेरे बडलै जाना हा, उसलै रातीं थुआढ़े मनै च केह् केह् आखदे न, केह् केह् ख्याल आ दे हे कि इ'यां होग ते फाइनल जितगे, इ'यां होग ते फाइनल जितगे, जे फाइनल जित्ती जागे ते घर जागे, शैह्र जागे, अपने स्कूल च जागे, ओह् विचार? हमें यही सपने आ रहे थे कि हम अगर फाइनल जीत गए तो हम आगे आगे हमारे साथ क्या क्या होगा, हमें सेलिब्रेशंस होगी हमारे स्कूल में, सब हमारा नाम लेंगे, हमारी पूरे जम्मू कश्मीर और पूरे भारत में हम रोशन हो जाएंगे, यही। अच्छा, फिर फाइनल होआ ते फाइनल बिच केह् थुआढ़ा रिजल्ट रेहा? सर, फाइनल बिच आपां सैकंड रनर अप रेह् आं। क्या बात है, क्या बात है, बहुत बड्डी गल्ल ऐ। सभनें तो पैह्लें तुसें अपने जम्मू कश्मीर बिच 260 स्कूलें च उ'नेंगी हराइयै तुस उत्थै पुज्जे, सभनें तो बड्डी तुं'दे आस्तै जित्त एह् ही। नुहाड़े परांत फिर होर बी पूरे हिंदुस्तान च बच्चे आए दे होने न? साढ़े हिंदुस्तान च जिन्नी बी स्टेट और यूटी लैवल ऐ, ओह्दे च 36 स्कूल आए दे हे। 36 स्कूल आए दे हे, ओह्दे कन्नै जेह्ड़े जेह्ड़े टीचर उ'नेंगी गाइड कीते दा ऐ, इक इक ओह् आए दा हा, और 72 बच्चे आए दे हे। हर स्कूल दे 36 स्कूल चों 72 बच्चे आए दे हे। क्या बात ऐ! दिक्खो, किन्नी बड्डी शैल गल्ल ऐ और किन्ना गरूर आह्ली गल्ल ऐ कि एह्, यानी कि 360 जेकर जम्मू कश्मीर च स्कूल हे, ते फिर हिंदुस्तान च मिगी लगदा 4000 प्लस 600 स्कूल होने न लगभग। 40,000। 40,000, क्या बात ऐ! 40,000 बच्चें च सैकंड रन अप आना बड़ा बड्डा इक गरूर ऐ और बड़ी बड्डी असें पूरे जम्मू कश्मीर गी, इवन साढ़े गुलिस्तान डोगरी चैनल गी तुं'दे उप्पर नाज ऐ। ते एह् दिक्खो, गल्ल प्राइज दी बड़ी छोटी गल्ल होंदी ऐ। प्राइज अज्ज निं कल, जेकर कैश पेमेंट करोड़ां रपेऽ बी तुसें दित्ते जान ते ओह् अज्ज निं कल खर्चे जाने, पर जेह्ड़ा तुसेंगी इक सर्टिफिकेट मिली जाना ना, ओह्दी अहमियत ऐ। ते तुसें जिसलै इत्थूं जित्ते ते किन्ने पैसे थ्होए हे? 2.5 लक्ख रपेआ। ते 25,000 रपेआ इ'नें दौनें गी लब्भेआ। पैह्लें लब्भेआ 15,000 स्टेट वाइड क्वालीफाई। फिर उद्धर जाइयै अनुराग ठाकुर सर होरें इ'नें बच्चें दी 25-25 दे दित्ता, और ओह्दे बाद फैसिलिटेशन च स्कूल दी बी 2.5 लक्ख रपेआ लब्भेआ ऐ। ते ताकि एह् साढ़ा स्कूल अग्गें होर जम्मू बढ़ावा दे पाए, जम्मू जिन्ने बी हैन स्कूल्स बगैरा, उ'नें अग्गें बढ़ावा देऐ, इंफ्रास्ट्रक्चर अच्छा हो कि खेल च अग्गें, और जित्थै पढ़ाई च। में जम्मू दे यूथ गी एही बोलना चाह्न्नां कि जिन्ना जम्मू दा यूथ ऐ, अज्ज यूथ ही निं ऐ, हर जेह्ड़ा बजुर्ग आदमी बी। तुं'दे कोलों अस लास्ट बिच एह् प्रेरणा बच्चें ताईं लैगे, पर अस जेकर गल्ल करचै, एह् ते होआ तुं'दा कंपीटिशन, पुज्जे, 2.5 लक्ख रपेआ जित्तेआ, इत्थै बी जित्तेआ, उत्थै बी जित्तेआ। ओह् क्षण जेह्ड़ा तुसेंगी दिक्खियै लग्गेआ कि यार, अस ते बम्बई आइयै एह् असें कदें सोची निं सकदे, कोई ऐसी शख्सियत उत्थै मिली तुसेंगी जां ऐसी पर्सनैलिटी मिली जेह्दे कन्नै तुसें रूबरू होए, कन्नै होए, जि'यां कदें सोचे दा निं होना हा भई इस बंदे कन्नै जां इस जगह कन्नै अस कदें बावकफा होगे। जी सर, जि'यां साढ़े उत्थै ते मिले बड़ी पर्सनैलिटी कन्नै, लेकिन सब तों बड्डी पर्सनैलिटी जेह्ड़े सानूं लब्भे, ओह् सी साढ़े जेह्ड़े स्पोर्ट्स मिनिस्टर न सैंटर दे, श्री अनुराग सिंह ठाकुर होरें, जि'नें सानूं गाइड बी कीता, उत्थै बी मोटिवेट कीता, साढ़े कोला पुच्छेआ जम्मू कश्मीर बारै, ते उ'नें एह् बी आखेआ कि जम्मू च आपां स्पोर्ट्स गी होर डेवलपमेंट देआ दे आं, ते हून असें उत्थै नमें स्टेडियम बी बनाने ते बच्चें गी प्रोत्साहन देने आस्तै स्कूलें गी बी एनकरेज करना। क्या बात ऐ, क्या बात ऐ। जिसलै एह् गल्लबात होआ दी ही, जि'यां एह् आखा दे न, ते उसलै तुसें केह् दिलै कन्नै लग्गेआ? ये मेरे लिए बहुत खुशी की बात थी कि हम अपनी ज़िंदगी में अनुराग सिंह ठाकुर सर के साथ मिल सके। मतलब, इक खेल मंत्री, एड्डी, दिक्खो, बड़ी बड्डी गल्ल होंदी ऐ। खेल मंत्री तुं'दे कन्नै आइयै, दिक्खो, जम्मू कश्मीर इक निक्का जेहा, बेशक जम्मू कश्मीर ऐ, पर जेह्ड़ा कम्म तुसें कीता, ओह् बड़ा बड्डा हा। पर उ'नेंगी बड़ा अच्छा लग्गेआ। और तुसें एह् बी गल्ल सनाई देआं कि ओह् इत्थै दे सलाहकार बी हैन भारती जनता पार्टी दे। ओह् इस करियै उ'नेंगी इंटरस्ट हा कि एह् जम्मू कश्मीर दे बच्चे न ते उ'नें उं'दे आस्तै स्पैशल, तुं'दे आस्तै, जि'यां तुसें आखेआ, थोह्ड़ा उ'नें गाइड बी कीता। फिर हून गल्ल करचै, जि'यां बम्बई जाने दा हर इक दा इक शौक होंदा, फिर उत्थै जाइयै इक ऐसी जगह होंदी ऐ जित्थै जाना होंदा ऐ समुंदरा दे किनारे, क्या ओह् बी क्षण आया, उत्थै बी गे? जी सर, ओह् बी क्षण आए साढ़े कोल। उ'नें बिच सानूं इक दो दिन दी ब्रेक दित्ती ही। उस दिन सानूं उ'नें घूमन दा मौका बी दित्ता। उ'नें आखेआ, साढ़े घूमन दे चाऽ बी उ'नें पूरे कीते न ते सानूं बड़े शैल तरीके कन्नै उ'नें सानूं हर इक चीज दस्सी। जि'यां होई गेआ साढ़ा गेटवे ऑफ इंडिया होई गेआ, जि'यां ताज होटल होई गेआ, नेही चीजां जि'यां स्टार्स, जि'यां जुहू बीच होई गेई, जि'यां अलग-अलग सैलिब्रिटियें दे घर होई गे, जि'यां शाहरुख खान दा मन्नत होई गेआ, अमिताभ बच्चन दा जलसा होई गेआ ते कन्नै सलमान खान दा गैलेक्सी होई गेआ। एह् जि'यां तुस गे, एह् क्या तुस अपने खर्चे उप्पर गे जां गौरमेंट दा गै खर्चा हा सारा? सर, एह् सारा गौरमेंट दा हा। गौरमेंट ने सानूं बाय एयर सद्देआ ते बाय एयर बापस भेजेआ ते उत्थै रैह्न सैह्न बी सारा होटल उ'नें फाइव स्टार होटल कीते से, एकोमोडेशन सारी उं'दी ही, खाना पीना सारा होंदा हा। उत्थै बी जि'यां सानूं बाह्र घूमन आस्तै जाना, ओह् गड्डियां बी उ'नें सानूं प्रोवाइड कीतियां। हून गल्ल करचै एह् कि ज्हाज उप्पर तुस गे। भाई, में ते जदूं पैह्ली बारी गेआ हा ना, ते मी ते इ'यां डर लग्गेआ हा, जिसलै ज्हाज शुरुआत होंदी नी, ओह् आखदे, "बेल्ट ब'न्नी लैओ", ते जिसलै खत्म होंदी ऐ, उसलै बी आखदे, "बेल्ट ब'न्नी लैओ।" ते थुआढ़ा केह् एक्सपीरियंस रेहा? सर, पैह्ली बार जिसलै इत्थूं जा दे हे, उसलै ते सानूं डर लग्गेआ, लेकिन ओह्दे बाद जिसलै दिक्खेआ, मतलब, टाइम होएआ, इ'यां एडजस्ट होई गे। फिर जिसलै बापस ज्हाज उतरन लग्गेआ, उसलै थोह्ड़ा डर लग्गेआ सर। ओह्दे बाद इन्ना डर निं सर। बाकी बिच फ्लाइट ठीक ठाक लग्गेआ, मतलब, कोई डर निं सी। में ते अपनी गल्ल सनान्ना भाई, में जदूं गेआ हा ना पैह्ली बारी, ते जिसलै पैह्ली बारी बैठा ते उप्पर जाइयै दिक्खा दा ते मिगी घबराहट होई गेई थोह्ड़ी जेही। ते में सुने दा हा जिसलै घबराहट होंदी ऐ ते उत्थै दी जेह्ड़ियां होंदियां न दिक्ख सिक्ख करने आह्लियां, ते ओह् आई जंदियां न। ते ओह् जि'यां बटन दबाना पौंदा, ते पैह्ली बारी गे, केह् पता कि'यां होंदा। ते बड़ा इ'यां घबराहट होई ते में उ'नेंगी जाइयै पुच्छेआ, "जी, एह् ज्हाज कुल्लै पुज्जग ते कुत्थै, कुल्लै चलग?" ते मिगी ते इ'यां रुके दा लब्भा, ओह् आखा, "महाराज, चलग निं, एह् ते बस पुज्जने आह्ले आं अस।" मतलब, अजीब जी साढ़े कन्नै घटना घटदी ऐ। जदूं में बी पैह्ली बारी जदूं बम्बई गेआ हा, ते जिसलै उत्थै जाइयै, मुंबई जाइयै जिसलै प्राइज तुसें सैकंड रन अप होई गेआ, ते मूड, ईमानदारी कन्नै गल्ल करेओ, मूड ऑफ होएआ जां सफलता भाई सैकंड run up B I? Sir, mood of बी होएआ ते थोह्ड़ी सफलता आस्तै खुशी बी, लेकिन जो बी होएआ, हून दिक्खो, जेह्ड़ा साढ़े आस्तै चंगा सी, ओह् गै होएआ। क्योंकि दिक्खो, हमेशा जेह्ड़ा बैस्ट होंदा ऐ, ओह् गै जितदा ऐ। साढ़े कोला बी कोई कमी पेशी रेही गेई होनी, तां करियै अस निं जित्ती पाए, लेकिन जिन्ना बी पुज्जे, ओह् बी साढ़े स्टेट, ओह्दे आस्तै बी सानूं बड़ा गर्व ऐ साढ़े उप्पर। क्या बात है, देखो, स्कूल उप्पर बी। बी पॉजिटिव। और एह् आने आह्ली नस्ल, आने आह्ला भारत, एह् साढ़ा भविक्ख ऐ भारत दा, जेह्ड़ी एह् नस्ल दी जेह्ड़ी सोच ऐ। हून खीरी मौके उप्पर चलदे चलदे अस तुं'दी जेह्ड़ी तुस चांह्दे ओ कि जेह्ड़ी साढ़े होर भ्राऽ न, उं'दे आस्तै तुं'दे केह् विचार न कि उ'नें केह् अगली गैह् कि'यां पुट्टनी चाहिदी, कि'यां अपने मां प्यो कन्नै रौह्ना चाहिदा, कि'यां अपने टीचरें कन्नै रौह्ना चाहिदा, कि'यां अपने उस्तादें दी इज्जत करनी चाहिदी, कि'यां पढ़ाई ते कन्नै खेलो इंडिया ते जीतो इंडिया, एह् सारा किश कन्नै लेइयै कि'यां चलना? सभनें तो पैह्लें अस तुं'दे शा शुरू करने। तुस केह् आखना चांह्दे ओ जेह्ड़ी थुआढ़े अगले भ्राऽ न, छोटे होई गे ते बड्डे होई गे, जेह्ड़े तुसें दिक्खा दे न? मैं जम्मू कश्मीर के यूथ को यही बोलना चाहूँगा कि पढ़ाई के साथ साथ खेल कूद भी उतना ही ज़रूरी है, क्योंकि आज के दौर में फिज़िकली फ़िट होना बहुत ही ज़रूरी है। हमें अपने पेरेंट्स को रिस्पेक्ट देनी चाहिए और अपने टीचर्स को भी रिस्पेक्ट देनी चाहिए। Thank U, thank U. बहुत शैल गल्ल ऐ थुआढ़ी। तुस केह् आखना चांह्दे जमाल जी? सर, में आखना चाह्न्नां, जि'यां साढ़ा अजकल दा यूथ ऐ, ओह् ना पढ़ाई कोला ना थोह्ड़ा खिसका दा ते डिस्ट्रैक्शन बक्खी बड़ी ज़्यादा ऐ। जि'यां इंस्टाग्राम चलाना होई गेआ, जि'यां सोशल मीडिया होई गेआ, पबजी आटी जेह्ड़ियां गेमां होई गेइयां, उ'नेंगी ना बाह्र दी दुनिया दा हून कुछ पता निं लग्गा दा ऐ। ओह् जां ते उ'नें स्कूलों आना, स्कूलों आंदे गै उ'नें जां ते ट्यूशन जाना, ट्यूशनों आइयै घर आइयै उ'नें बस्ते छड्डने ते फोन कन्नै लग्गी जाना। ना उ'नेंगी अपने घर दे बाह्र दा पता, ना मां प्यो दा पता कि केह्। उ'नेंगी ना थोह्ड़ा टाइम कड्ढियै ना, पैह्ली गल्ल, जि'यां साढ़े प्रधानमंत्री होर आखदे न, आधा घंटा, फिटनेस की डोज आधा घंटा रोज, थोह्ड़े जेह् उ'नेंगी स्पोर्ट्स रोज करना चाहिदा। एह्दे कन्नै साढ़ी गै सेह्त ठीक रौह्नी ऐ। ते ओह्दे अलावा जेह्ड़ा ना, उ'नेंगी घट्ट तो घट्ट बी अद्धा घंटा जां 1 घंटा ना कड्ढियै अपने मां प्यो कन्नै ना बैठना चाहिदा। उं'दे कोला ना, उं'दे दुनिया उ'नें दिक्खी दी ऐ, असें ते केह् दिक्खे दा ऐ? उं'दे कोला उं'दे एक्सपीरियंस लैने चाहिदे न कि अग्गें असें कि'यां प्रोसीड करना ऐ। दिक्खो, मां प्यो साढ़े जेह्ड़े कदें साढ़ा माड़ा निं चांह्दे न। जमाल जी, तुस गल्ल करा करदे ओ ते मेरी एह् दिक्खो सरकंडे आई गे न। एह् बच्चें दी नेही सोच ऐ कि इन्नी बड्डी सोच एह् जनरेशन नमीं एह् सोचा दी ऐ, एह् अपने कन्नै आह्लें गी एह् शिक्षा देआ दे न कि दिक्खो, ठीक ऐ, मोबाइल बी जरूरी ऐ, की जे अजकल मैक्सिमम पढ़ाई जेह्ड़ी ऐ मोबाइल उप्पर होई गेदी ऐ, ओह् बी जरूरी ऐ, पर मां बब्बै दा ख्याल रक्खना और मां बब्बै कन्नै बौह्ना अद्धा घैंटा, घैंटा, जि'यां इं'दा गलाना हा, ओह् बड़ी शैल गल्ल ऐ कि ओह् अपना एक्सपीरियंस तुं'दे कन्नै शेयर करङन ते तुस अपनी जेह्ड़ियां प्रॉब्लम उं'दे कन्नै जेल्लै शेयर करगे ते ओह् तुं'दी बिचली जेह्ड़ी समस्या हल होग। ते चलदे चलदे साढ़े जेह्ड़े राजकुमार होर, एह् केह् आखदे न, इं'दी केह् गल्ल ऐ कि आम जेह्ड़े बच्चे, जेह्ड़े नमीं जनरेशन ऐ, उं'दे आस्तै थुआढ़ी केह् प्रेरणा ऐ? मेरी एह् प्रेरणा ऐ कि जेह्ड़ा नमां यूथ आवा दा ऐ, सिर्फ मोबाइल, इंस्टाग्राम एंड अदर, ठीक ऐ, कोई बी चीज़ ऐ, ओह् केह् करदे न, अज्ज बच्चे केह् करदे न, स्कूलों आए जां पैह्लें दिखदे रक्खड़ी होंदी ही ते इक इक म्हीना पैह्लें गुड्डियां चढ़दी ही, सारे एक्टिव। अजकल बच्चे ओह् चीज़ां छड्डियै, जेह्ड़ी फिजिकली एक्टिविटी छड्डियै मोबाइल, मोबाइल निं, बजुर्ग बी अज्ज जेह्ड़े न, ओह् सिर्फ मोबाइल। पैह्लें बजुर्ग केह् बौंह्दे हे, अग्गें पिच्छें गल्ल करदे हे, बाह्र सोसाइटी च फिरदे हे। अजकल बजुर्ग सिर्फ मोबाइल च ही सब बड़े। की जे बजुर्गें गी ना बच्चें सखाई दित्ता कि दादू जी, नानू जी, एह् दिक्खो, इ'यां, इ'यां, इ'यां होंदा, ते उं'दा बेचारे दा मन इस बक्खी गै लगदा। पैह्लें बजुर्ग केह् करदे हे, पिपला दे बूह्टे जां बोह्ड़ा दे हेठ बेहियै ते इक दूए कन्नै अपना दुख सुख फरोलदे हे। किश आखना चांह्दे? जी सर। सर, जे उं'दे गै बच्चे उं'दे कन्नै गल्ल निं करङन, फिर ते उ'नें एंड च आई जाइयै मोबाइल दा गै स्हारा लैना ऐ। एह् बहुत शैल, बहुत बड़ी शैल सोच ऐ तुं'दी। और में चाह्न्नां कि चलदे चलदे जेह्ड़ा तुसें प्राइज जित्तेआ, ओह् साढ़े दर्शकें कन्नै ओह्दी जेह्ड़ी पिक्चर ऐ, ओह् जो जो तुसें इनाम मिलेआ, अस ओह् चाह्न्ने आं कि साढ़े दर्शकें कन्नै तुस शेयर करो, कि ताकि साढ़े दर्शक बी दिक्खन कि एह् साढ़ी नौजवान जि'नें साढ़े जम्मू डुग्गर दा नांऽ रोशन कीता बम्बई शैह्र च जाइयै, और उत्थै जाइयै हिंदुस्तान दे जेह्ड़े साढ़े खेल मंत्री न, उ'नें बी इ'नेंगी बड़ा प्रोत्साहन कीता। दोस्तो, हर प्रोग्राम च, हर कुसै बी नमीं जेह्ड़ी एक्टिविटी होंदी ऐ, में ओह्दे च एह् गलान्ना, जेकर कोई बी नमीं गल्ल बात, नई तस्वीर असें लब्भग, अस ओह् तुं'दे कन्नै शेयर करगे। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। चलदे चलदे में चाह्गा जेकर एह् बी मेरे कन्नै गान। अस डोगरे आं, आखने आं शानै कन्नै, अस जित्ती आन जंगां घमसानै कन्नै, ओ अस डोगरे आं। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।